देखो, देखो थे। कियां सुनेड़ पड़ी है, सगळा घर सूना पड़्या है। के ठा कुने गया। इयां लागे गांव खाली करा दियो, हूँ एकली हूँ अठे। कित्ती चुगली करती अठे खड़ी खड़ी, कित्ती बातां सुणती गळी हूँ आते हूँ जाते हूँ। अजीब लगी बीनणी, के ठा कठे मर गई, बारे को निकळे नी। सारो दिन मांई मांई, मांई मांई, के ठा के है। क्यांगो कोरोना है, खाए गए कोरोना ये थाने। के करूं और के नहीं, कित्ती बातां आवे और जावे। देखी तू गंडक बूसे काग पड़े। किनको कित्ती बातां है कहण ने, हैं? कित्ती न कित्ती बातां भेळी होगी बे। सिर फाटसी बे, छिक्कड़। बातां इयां निकळसी। कोनी, कोनी है, चिड़ी दिसे कोनी। किन बतला ले? ने गळी में कादो हुवे, ने कोई कादे खातर लड़ायां हुवे। कियां लड़ायां हुंती, ओ कादो उन्ने कर दियो और ओ कादो बुन्ने कर दियो और। ओ आवे नी तितरियो सो। अरे कियां बुगाना? ठीक है दादी। कुने जाए? थोड़ो सो टाडे कान जा रहा हूँ। अरे सगळा ने के हो गयो रे, कुणी बारे ही कोनी निकळे नी। दादी, कोरोना चाल रियो है, ई खातर कोई बारे कोनी निसरे। हाँ तो घर में रह के तो अमर हो जींगे, बे तो को मरेला फेर वा। अमर तो के हो जीसी, कम से कम बचाव तो हो जीसी। इयां तो ज्यादा मरस्यां, बात नहीं करस्यां ना। की कोनी मरां नी। और तेरी माँ होशियार है के थमे? हो, एकदम होशियार है। और खेतीबाड़ी करसो के अबकाले? खेतीबाड़ी तो करीस्यां। ये पाटा ने परियां कर दे तू, बाद में बात करे। ना, ना, पाटा ने परियां कोनी करूँ नी, कोरोना चाल रियो है नी। जा तो यहाँ पाटा बाने बात करे, मने को मजो आवे नी, जा थारे घरे। वाने मजो आवे तो। हाँ। अच्छी हुई है तो। पेट में आफरो सो आण लाग गयो। देख, तबीयत खराब हुसी, कोरोना हूँ तो कणा मरस्यां। ए बातां घुट घुट के मारसी। दूजो आ गयो, देखो। आ रामे की माई को दिखे नी। ले बता। ओ, पेट में के हो रियो है? आफरो आ गयो। अरे! अरे मावड़ी है, मरस्यूं है। अरे, केवला, अरे, के हुसी? के हुयो माँ, के कर राख्यो है ओ? अरे, मैं तो मरस्यूं। तो के करूं मैं, डॉक्टर ने बुलाऊं, दाई ने बुलाऊं? बुलाएड़ी है दाई ने, डॉक्टर ने बुला। दाई ने बुलाऊं, भावें गीगला। अबार पांती लेण ने खड़्यो हो जी कोनी जणा। पांती आलो काम कोनी करां, डॉक्टर ने ही बुला ल्यूं। हाँ, डॉक्टर ने बुला ल्या। हाँ, बुलाऊं। जल्दी बुला। अरे। आजो डॉक्टर साहब, आजो। हाँ, चाल, चाल। आन देखो, के ठा के हुयो है, जद का अरड़ाण लाग रे। आओ डॉक्टर साहब, आ गया के? हाँ, आ गया, के हो? हाँ, किसो गाँव है डॉक्टर साहब को? गाँव तो चाड़वास है। अच्छा, अच्छा। और डॉक्टर साहब, कियां है थारे काम धंधो? हाँ, चोखो ही है। हाँ, थारे तो चोखो होणो ही है। यहाँ कोरोना चाल रियो है यहाँ। और कितना टाबर टिकर हैं घरे? टाबर टिकर चार है। चार हैं। ब्याह होयोड़ो है के टाबरां को? हाँ, छोरे को ब्याह होयोड़ो है। बीनणी तो ठीक है के, काम धाम करे के? काम धाम तो थने ठा ही है, आजकल माड़ो ही करया करे। म्हारे तो आ शिमला आली बींदणी है नी, जक्की घाल राखी है रात डॉक्टर साहब। अबे 5-7 दिनां पहली की बात है। अब नाली रो कादो जो काढ के म्हारे आगे कर दियो, बताओ म्हारे आगे कादो कुण काढे? हैं? ए कोई स्याणी बातां है? आने खुद आप कादो जो काढणो चाहिजे। अरे मैं कादो काढण लाग जूं ना, 100 कादो काढ दूं नाली को और बिंगो। जाणे कोनी बा मने, भूंडी बहुत घणी हूँ, हैं? अरे थे कर चुप रहो, थे सांस ल्यो जोर ऊं। अरे सांस सूं सो आवे मने डॉक्टर साहब। मने एक बात बताओ थे, पाड़ोसी हुवे बिंगो सुख में दुख में 100 सीर हुवे, हुवे नी? हैं? बताओ, अठे मिलण कोनी आवे, बोलण कोनी आवे नी। अरे सारो दिन हांडती फिरे, इतनी दूर आंता जोर आवे के? आने ठा है, बडेरी लुगाई है, घरे बैठे तो बात करणी चाहिए नी आगे। तो ए बातां है डॉक्टर साहब, बातां घणी है। म्हारे तो जवाई है नी, जवाई लाख रुपया को आदमी है। अब बारे रे, अब आण आळो हो काल पिरियों। जांती टेम मेरे खातर एक पोमचो लेके आयो, और दो तीन कांचली कुचली लेर आयो। लाड ही राखे, जवाई चोखो है, बहुत घणो चोखो है। पण दोईता दोईती है नी, बे है निकरमा, बे के नानी नीता क्यों द्यो? डॉक्टर साहब एक बात बताओ, के डॉक्टर साहब जवाई हुवे जको ही तो बेटो ही हुवे, बो ही तो माँ ने देख सके है, हैं? ल्यो थे 1 मिनट, मने चेक करण द्यो थे। बात तो सुणो डॉक्टर साहब, इयां क्या करो, पूरी बात सुणो पहली। अब थे बताओ, सूझ ऊं चालणो कोनी पड़ेगा डॉक्टर साहब, हैं? मतलब थे आप डॉक्टर हो, हैं? इतनी बड़ी थारी पदवी है, थारा लड़का बच्चा ने थे चोखा नहीं पढ़ास्यो, ब्याह सावो चोखो नहीं करस्यो, हैं? जां लोग के कहसी, थूकसी थारे मुंडे पर, कहसी इतो बड़ो डॉक्टर ओ ब्याह कर्यो, हैं? तो थाने तो चोखो करणो जरूरी है डॉक्टर साहब, ध्यान राख्या इसी बातां को। म्हारे तो डॉक्टर ने चोखो ही करणो पड़े। हाँ डॉक्टर साहब, कमाई कुमाई है नी, जकी मोकळी कर्या, इयां कोनी है नी के थे देखो है नी, डॉक्टर हर कहीं ब्याह कर दिया। डॉक्टर ने चोखो ब्याह करणो बहुत जरूरी है। डॉक्टर किसो ही हो भलाई, पण वो चोखो ब्याह नहीं करणा, लोग कह दिया डॉक्टर तो वो ब्याह कर्यो है। तो डॉक्टर साहब, डॉक्टर साहब थे चिंता में पड़ गया के? हाँ ठीक है, ल्यो थे बुन फिरो, मैं सुई लगाऊं मैं बार। सुई साई रहण द्यो, मेरे तो कीं तकलीफ कोनी। हैं? अरे। मैं ठीक हूँ, जाओ आप बस, मने तो बातां ही कहणी। अरे, अरे, क्या हो के ठा मेरे आप, आफरो सो आ गयो मेरे आप। आप ते जाओ। हाँ, जाऊं। ओहो। आफरो कठी और उतारो। ठीक हूँ मैं। के खड़ो खड़ो देखे, चा बणा ले, जा, जा। बणा ले चा। हाँ, हाँ। नमस्कार, जयराम जी की दोस्तों। तो मैं थाने एक के कई बार वो मैंगो कूलर लेणे को, ले लियो के वो? वो लियो, बढ़िया चीज है, अच्छी चीज है। नांव मैंगो है, पण महंगो कोनी है नी, बीम सस्ता महंगा सही मिले। बे आपणे अठे सुजानगढ़ चाड़वास का ही है, और मतलब बहुत बड़े पैमाने पर बहुत ही शानदार काम करे है। बांगा पार्ट्स हैं जका भी खुद ही बणावे। मैं तो फैक्ट्री जा रहा हूँ, तो कहने का माँ के सरायां पूत को सराईजे। हाँ, बांगे करमां ऊं ठा पड़े पूत किसो के। तो बा ई बात है के बड़ाई करे कोनी हुवे नी, बो थे लेगे बरतस्यो, जां थाने ठा पड़ जिसी के कूलर किसो के। तो अबे जियां लॉकडाउन खुले, तो बीकानेर में तो मिले हैं, मैंगो कूलर की एजेंसी है, बाहर लेना के गंगाशहर कने। अबे चूरू में भी हुसी, सुजानगढ़ में भी कठे कठे हुसी, तो तफ्तीश करया, मिल जाए तो। और जे जाणो ही हुआ, चैनल ने सब्सक्राइब कर दिया, लाइक इयां दबा दिया, लाइक वालो ऊपर हुआ है, डिसलाइक वालो नीचे हुआ है, इयां मत दबाया ना, इयां दबाया। और चैनल ने सब्सक्राइब कर लिया, वा घंटी है नी, बी घंटी पर क्लिक करके और ऑल नोटिफिकेशन ओके कर दिया, करता ही वीडियो घालता ही दड़ीन दा देन थारे कने पूग जिसी। ठीक है साहब, और कोरोना में ध्यान राख्या खुद को और बच्चा को और बुजुर्गों को। धन्यवाद।